राम राम जी किसान मित्रों, राम राम जी। मित्रों, मैं जीवाणा से नरिंगा राम चौधरी। मित्रों, आज वो वीडियो किसानों रे वास्ते है। बारिश री टाइम है, तो किसानों रे बारिश री टाइम में अनार रे में बहुत हकरी बात नहीं है, बहुत घाटा रो घड़ियो है। तो मित्रों, काले भी आपने वीडियो में बहुत मेलिया हैं कि ज़्यादा बारिश बणे, मेह वे, तो गर्मी जमीन डेला री ने अदले तो कहूँ वीडियो वे, वीडियो आप परा देखजो, फेसबुक माते है और काले साड़ोड़ा ही। और मित्रों, जन्ने पीला ओवर माल काढ़िया पर फूल नहीं है, तो आप कोई टेंशन करवा रो कोम नहीं। पीला 4 दिन करड़ा करे और पीला रो माल जोरदार आवे। मित्रों, जो माल है, जो मैं गोटियां निकाले और स्टार्टिंग में मेरो माल री तो हुडो वेती नहीं है। तो मित्रों, पीला करड़ा करवा रे वास्ते एक आप उपयोग जरूर कर सको। 005234, 3 किला पर ड्रम 200 लीटर। आपने मित्रों ड्रम बताऊं तो 200 ड्रम, 220 लीटर ड्रम आवे, ड्रम रो कोई भी दवा मसा बताऊं तो मित्रों 3 किला 5234 ले अने स्प्रे जरूर करजो, ताकि पीला करड़ा पड़े और पीला करड़ा पड़िए रोज माते आवे माल। मित्रों, ऊपरे एन फूलो खेती करवानो पे एन फूल में परा सूखे न पीला परा आवे न, नाइट्रोजन री ओवर भाग वेवा रे कारण ती भी जो वो जो कॉम्बिनेशन नाइट्रोजन रो परो सूखे के, तो उनमें पीला ज़्यादा काढ़े के, तो उनमें कॉम्बिनेशन सूखे तो मादा फूल ने काढ़े, नर फूल काढ़े और पीला ही काढ़े। तो मित्रों, अन्ना पीला करड़ा पाड़वा रे वास्ते पासो अन्नो थाल सूको पुटी स्प्रे करो, वण दन ती 90 दिन वण माते माल पकड़े, पीला करड़ा पड़े तो। और सेका पीला करड़ा पाड़ना है तो मित्रों, 3 किला 5234 रो माते स्प्रे जरूर करजो। और मित्रों, थोने पीला हैंग I रा माल रा, कोई थोने डॉक्टर साहब बीजो कह रियो है कि मैं पीलो में ऐसे माल पकड़ाऊं, तो मित्रों, फालतू रो पियो खर्च करजो मती। कोई ऐसे माल ने पकड़ता है जको अन्ने में फोटो सेंसिटिविटी बने और माल रो मतलब कालो पत्तो पड़े, एकदम हरा कलर रो पत्तो पड़े और वन्नी फोटो सेंसिटिविटी बने अन वणती है जको रे पसे अन खाना री क्रिया चालू वे और पसे है जो माते माल लागे। तो पीला माते पीलो वणियो पूरी 90 दिन से माल लागे। और आप अण में के पीला रे माते मूं घंटा में माल लवाऊं तो फालतू रो पैसो खर्च करजो मती मित्रों, अण में ये सब बात बकवास है। और मित्रों, जरूर ओपे 5234 रो बीजो स्प्रे करो और पीलो करड़ो पड़े तो जरूर माते माल आवे। और मित्रों, फूल री कमी है तो मित्रों, दो तीन चीज फायदा वे तो 5-7 किला जड़ों में आप डीएपी जरूर चलावजो। मित्रों, वो एक हादो है, बात है, तो आ थोने कोई चीज नहीं बतावे। तो 5-7 किला डीएपी रे में गोटी भी टाइट रहे, तो पोकड़ी कम आवे और फूल अणती डीएपी ती ज़्यादा आवे। तो 1000 पौधों में 5-7 किला पानी और डीएपी, जो ऑयल रा भाग वालो कोई भी डीएपी मत लावजो। व्हाइट कलर रो डीएपी आवे, में तेल रो भाग ने वो लावणो। 3 दिन, 2 दिन पहला गाळणो पड़ो। में डीएपी पानी में नाखो तो में हाथ लावणो नहीं, हेजू मेल देणो। 2-3 में गळे रो, 2-3 गरनो में पानी सोड़नो पड़ो, 2-3 बार सोड़े परो अने डीएपी धीरे धीरे जावा देणो, नहीं तो ड्रिप शॉक परो होवे। और डीएपी पूरो हुए रे बाद में 15-20 मिनट पानी चलावणो ड्रिप में तो बिल्कुल बाहर हो, नहीं तो ड्रिप शॉक परो होवे तो हम उल्टो काम हो जाए। तो मित्रों, वो भी फायदा रो घड़ियो है। बाकी मित्रों, अण मौसम रे में जन्ने आप रे बीमारी है, वन्ने तो फेटी और नहीं बीमारी फेटी है, तो कोई भी फंगीसाइड, बहुत कंपनियों रा फंगीसाइड आवे, कोई भी दुकानदार ने जाइन कहणो कि फंगीसाइड दियो, तो फंगीसाइड रो स्प्रे पहला थी जरूर करजो। फंगीसाइड रो स्प्रे कीधा थी, पहला थी स्प्रे करो तो वा बीमारी आवे ही नहीं। अन वो माते वेन है, वो जको अनार रे लेके दुख रा दाड़ा ही, ये माते निकले परा और पसे बीमारी। मित्रों, आ बीमारी एक फेटो फूटी अनार रे में एक कैंसर रो मामलो है। जो मनक रे में कैंसर रो मामलो परो फेटे, तो घर बार पूरो बोरे परो न पसे है जको रे वो जातो रे मन। तो जको अनार रे में वैस बात है मित्रों, जो टिबगी फिबगी घोटी फोटी फेटी है मैं डफूं तो आप रे और कन्ने मित्रों बगीचा फैल गया है, आप कोई इतरेल रो होचे रियो कि मारे इतरेल करनो है, तो मित्रों ठहरो, ठहरो, प्लीज थोड़ा ठहरो। माते डेरो जावा दियो 4-6 दन और पसे आराम थी करजो। और माल एड़ो कोई नहीं है, माल घणो ही वके ही है आप रे, पसे भी जरूर ज्यादा गर्मी है, तावड़ो धके थोने दुख दिए, तो आपने एक 30,000 रो 1000 पौधा माते कपड़ो देणो पड़े, बाकी माल घणो ही पाके। तो मित्रों, माल माते वे तो कोई कपड़ा री मोटी बात नहीं है, तो माल घणो ही वके, वरनो कोई टेंशन लेणो नहीं। तो आप इतरेल करवा रो होसो, तो आप हमीरो में पासो इतरिल करो तो वो कहे के गाया ती हेलो परो वे, हेवण ती भूंडू करे उबा रो, गतू लाता लोतो परो वे। तो मित्रों, ये वीडियो काल का आप भी ही ये जरूर देखजो, जो अण में बहुत हकरी चीज बताई है। और मित्रों, फूल है, तो फूल बगीचो रे में बहुत घणा ही है। अब ए आपने फूल बतावे रियो है, देखो अठे मारे पड़े है, बहुत बगीचा में फूल है हजारों, पण नेसो पड़े, नेसो क्यों पड़े रिया है? के मित्रों, बे तीन, एक तो माको आवतो ने बारिश रे में, और ने एक है जको अंडे में कहूँ वे कि जो माको पर पहले दिन जो फूल खलतो मित्र माको रो आवे के, तो वण में कहूँ वे जाए कि फटाक दिन फूल सेट परो वे। बे दिन फूल रे जेड़े पानी ती सेको फूल पड़े परो। तो अण में फूल खरवारे में भी माकी भी काम करे। और एक मित्र कोई कोई होसी दी, तो मित्र होसी का काम करवाना है फूल रे में। फूल रे अन्य वस में जो जगह है ना, वो थोड़ी लंबी करे, तो वो फूल खरतो वे तो नहीं खले। तो होसी भी बहुत फायदो इमें करे। में कैल्शियम बो री भाग भी आवे, 1% वो DAP भी आवे, तो वणती में दोणो भी, फूल री लंबाई, फूल में फायदो भी करे, होसी दियो तो फायदो भी करे। लेकिन मित्रों, जिया री भाग आवे, तो बीमारी ने बढ़ावो देगी। आ वेर आपने पक्को कूँ। होसी है, जिया है, कुंली वेवर कैल्शियम है, ये घणो ही फायदा रहे। पण एड़ी बारिश टाइम में दियो तो आ बीमारी ने बढ़ोतरी दी। मित्रों, हम किसान रे तो वो कहे कि अठीन खाई अने धके ही खाई, हम किसान रे जाणो तो जाणो कठे। अब फूल छोटो होवे, आकरो होवे फूल, तो हकरी क्वालिटी बणे नहीं, और क्वालिटी बणवा री चीज दिए तो बीमारी आवे। तो कुल मिलावे, बे पानी में पूंछ खाता किसान रे तो गड़बड़ री गड़बड़ है। तो मित्रों, बारिश टाइम में थोड़ो बगीचा चेक करता रहो, रोज भाळता रहो। और मित्रों, जो पूंछड़ी री बीमारी एक अलग बीमारी, आ बीमारी पानी में भराए वण जगह, अण बीमारी रे और एक टिबकी और एक पलक, ये तीन अलग-अलग बीमारी है मित्रों। अण तीनों री अलग-अलग है। तो आ पूंछड़ी है, आ कोई लंबी नहीं, आ में बंद हुए, बंद वे जाए, धके हाले नहीं। टिबकी है, तो आ भी दवा माथे दियो तो फिर मटे। और अण टिबकी थी ज्यादा वजन एक पलक है, जो आपने एक मोटो साटो वे, साटो वे, एक लूत री लूत हुकाए, तो वा एक पलक है। तो मित्रों, आ पलक री बीमारी है, दोरी घणी मटे, तो थोड़ी दवा री हावचेताई राखजो, बीमारी फेटो फूटी कोई नहीं, तोड़े तेमाल मेले, अन पसे बगीचो खराब। तो मित्रों, बाकी खुश रहो। और ने माखी और वास्ते रेगुलर मूं थने कहूँ और आज भी आपने कहूँ कि 5-5, 7-7, 10-10 पौधा आप में सेव बोरड़ी और जरूर लगाओ, तो सेव बोरड़ी रा फूलों ने माखी है कि 10 किलोमीटर थी माखी खोसी आवणी है। और माखी और लिए जो आ सेव बोरड़ी है, कोई भी देसी बोरड़ी है, अन बोरड़ी और में अन्ने खेसी हारू अळगाती आवे, बोरड़ी कोई देसी है, लोरे बीजी अन्ने है, तो आप न काटे और बोरड़ियाँ फिर में सोबो, ताकि वहाँ पर अनार रो जो पाउडर है, हुकू है, अणती मध नहीं वणतो है, खाली खुराकी से वण कारण थी, तो आप बोरड़ियाँ जरूर लगावे। हेडे कोने बोरड़ियाँ है तो न काटे। बाकी हमारा किसान मित्रों ने बे हाथ जोड़े घणा न घणा मीठी मोन मनुहार थी। राम राम सा, जय जवान, जय किसान, जय राजस्थान।